लिपि स्वागत करुँच आम चैनल में केमती कौन अच्छे आपण मैंने आज मुझे गोटे बढ़िया गोटे माने एक्सपेरिमेंट तो नुह आपण मैंने कहे आपण मैंने बनाते कि ना मो मक्का ट्राए करुँच फ्राइड राइस बनवाई देखा जाओ केमती कौन हो गोटे डाली बनाऊँ फ्राइड राइस रेसिपी तो सेयार करी डाली कही पानी मैंने कहे केमती कौन मैंने आप ना टेस्टा मुझे बनईनी आगर दुईटा जाक पूरा नुआ बनई देखा जाओ केमती कौन हो टेस्टा हो सारा पर खाइला बेले कहि आपण तो चलते जी वर्षा के जोर से उठे देखूँ मोर आ छात उपर बहुत सारा कपड़ा भी सुखुची तो भाविली आज गोटे वीडियो बनइबी केमती कौन अच्छा आपण मैंने चलते जी बनाऊँ आप देखूँ एंजॉय करूँ केमती कौन लगुच मत पक्का कमेंट करके कहे आशीष भी घरे अच्छा सहित चलते मुझे देखुची जब संभव हो मिसेबी ना ना से बर्तमान ऑफिस कम कर चलते तो डाली मुझे अलग टाइप कहती तो ये देखो तो बादाम आ हरड़ डाली आ मसूर डाली आ मुग डाली आ कि डाली भी पकई था कि ना तो जी डाली अच्छी आ बादाम एक्सट्रा मिसई तो आपको सब मुझे प्रेसर कुकर देदेवी तापर मक्का भी पकईदेवी एकाथरे दुईटा जाक सीझीज तो चलो तो एका सांगर दुईटा जाक सीझीज आउ दी थर कहीं सीझेबा से भाविली डालीटा भी सीझेदेवी सहित मक्काटा भी पकईदेवी तो सीझीज लुण टी पकईबी हल्दी पकईकी सीझेदेवी तो ये मुझे घीरे गोटा मसला पकईकी चाउल को टिके भाजी माने भाजिकी पानी देदेवी माने भातटा रांधिदेवी तापर मुझे फ्राए करी सो मक्का आउ बाकी मुझे केमती कौन करुँची से देखु तो फास्ट मुझे भातटा रांधिदेवी वर्षा के जोर से उठे देख पार्टी मुझे रोसे करू सागे सागे दौड़ी पलि आसली बोले कपड़ा गुड़ा नहीं जी ना पूरा ओदा हो सर कथा सर्वनाश चलते मो कपड़ा नहीं कि जाकि तले कथा हो
सब कपड़ा नहीं आसिली वर्षा माने जस्ट आरंभ होउची चलो जीवा तो ये भातटा हो गला मु बाहर करी रखी देछि तापर एठी मु कड़ाई रे टिके तेल गरम कर देछि तापर जीरा पके देछि जीरा फुटी गला मु एठी रसुण को छोट छोट करी काटी रखथिली रसुण फास्ट रे पके दउछि तापर रसुण को टिके भाजी देबी रसुण एठी भाजी हो गला मु एठी रखिछि देखि पड़थिबे किछि पियाज आउ किछि काटिकी बंधा कोबी नेछि आउ मक्काटा जोड़ा सिझेइथिले ताको एमती बाहर करी नै जाइछि आउ एठी किछि गोलमरिच गुंड नेछि माने गुंड माने एमती ताको टिके छेची देइछि गोलमरिच पाउडर मो पारे नथिला सेत पय मु एमती करके नेछि तापरे मु टिके पकेबी एथिरे सोया सॉस तो एतिकी पकेछि हाँ लेंबू रस भी मु पकेछि बाकी लास्ट रे ऐड कली तो तार क्लिपटा मु रखिनी एतिकी पकेइकी मु गोळेई देबी चिली सॉस भी तो एतिकी पकेई मु भल भाबरे गोळेई देबी तापरे एटा गोळेई ही गला परे मु सेथिरे जो भातटा रांधी रखथिली सेटाको पकेई देबी तापरे आउ थरे ताको मिक्स कर देबी तो हे जिवो मोर फ्राइड राइस मक्कार आपण माने एमती बनाउजंती ना नाही मते पक्का कमेंट करके कहिबे तो देखंतु तो ये मोर फ्राइड राइस बनिकी रेडी मक्कार आउ एठी सिंपल डाली गोटे माने मिक्स डाल गोटे जेमती देखौदिली तार रेसिपी मु शेयर करिनी बाकी एमती टिके हेंगू पाउडर लंका फुटण आ अदा टिके एमती पकेकी डालीटा बनै देछि काकुड़ी बस हे गला हमर एटा लंच तो रहुची मिसिबे गोटे नुवा वीडियो रे केमती कोन लागिला वीडियो पक्का कमेंट करके जणिया को भूलिबेनी नमस्कार।